साली नीन खड़ा मंजकी रअदी आयो, बिस्सा लेके धरती पित्ती लेके कमचकी रअदी, ओड़ा ख़ाख़ा जिया जंतु नीन बिस्सा लेके सच्चा ही ने पद्दा खोपिन धरती पित्ती निंगा बिस्सा लेके धरती लेके पैसा बसिन लेके निंगा बिस्सा लेके का लेके आस लेके बुद्धू बाबा ही जिया का लेके ने एक नदी ना ना बिस्सा दिसा था बुद्धू। लेके शांति। चाला आयो, इन्ना लेके पद्दा खोपिन सुख शांति। शेष लगे निंग्है जिया पूँप लेखा रई, आस गे निंग्है लेखा आत्मा गे लेखा सुख शांति चिओ चाला आयो। धर्मेस बाबा निंग्है इला मित मिया। आस लेके बुद्धू बाबा छल के निंग्है विश्वास के लेके, इन्ना लेके दाप लगा के आत्मा ही शांति। सब दिखी, सब दिखी। शादी बियाह हुई ना लक्ष्मी? हाँ। छोट ले जाओ। गिर जाए जो, एन्देर कसी ननो। तो, रनिंग। तब अक्कुन मानिम धर्मेस चाला आयो ही अक्कुन बिल्ली झंडा इतना लंबा है। अल्ले कदम औंगे। जय धर्मे। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है समाज नू बहुत सारे चीज रई जो कि नम्है समाज ता आलारिन धर्म ही रस्ता नू एकर की एकासे नाम सरियरओत, एकासे नाम ओन्टा रस्ता नू एकोत, इन्ना बहुत कोहा समस्या रई और बहुत कोहा इन्ना दिक्कत और बहुत सारे अइसन लग्गा लगी कि नाम इकला हूँ महान समटरोत, अन्ने बेसे लग्गा लगी रई। लेकिन एंग्है जिया नू बरई कि इन्ना नाम जो सत्य रई, सत्य धर्मेस दिम हिकदस और धर्मेस गही जो तिंगा रस्ता नू मान एका लगदत और धर्मेस गही जो तिंका या धर्मेस गही आवाज ख़क्खरई चाला आयो गही माध्यम ती आहा रस्ता नू मान एका लगदत और अदी गही तिंका जो आवाज रई अदिन नाम ध्यान मान चिआ लगदत, से ले नाम इन्ना बहुत सारे दिक्कत और परेशानी मना लगी और नाम मान सरियारआ लगदत और मान होड़रआ लगदत। तो एन ये वीडियो रई, ये थोड़ा सा कोहा रई, लंबा रई, जरूर कत्थन मेन्ना की कोशिश ननके एंग्है, ताकि एन संदेश चिआ लगदन, आ संदेश ती समाज ता आलर गे लाभ मनो, निंगा हूँ हो सके लाभ मनो। और लाभ मनो तो जरूर कमेंट्स की द्वारा तिंगके और पूरा वीडियो एरना की कोशिश ननके। तो इन्ना एन चाहोन का जो शरीर नू आत्मा रई, आ आत्मा धर्मेस गही दिम अंश हिको, आद इकला हूँ मान की। ई शरीर रहचा अबरी हूँ रई और मा रहचा अबरी हूँ रहचा और ई शरीर जो केचका बअदत या खेओ बअदत, अदिगे बाद नू भी रओ। तो इन्ना नाम जो पूजा पाठ नना लगदत, नम्है जो केचका आलर नम्है उस्तिक ली आर चइल केरर, आर गही बारे नू नाम पूजा पाठ नन्दत, अदी गही कारण एन्दरा हिको। नाम अख़आ बल्लालदत, लेकिन अदी गही कारण इदिम हिको कि आ आलर गही जो केच्चर आर गही या नाम खेओत नम्है हूँ इकला हूँ आत्मा मल खेओ। अद इकला हूँ मल खेओ। से ले आर गही नामे ती पूजा पाठ नन्दत और धर्मेस ती गोहरारदत, चाला आयो ती गोहरारदत कि आस गही आत्मा गे शांति चिके। तो इन्ना नाम पूजा प्रार्थना नन्दत एन्ने जो नम्है पूर्वजर जो चइल केरर आर गही नामे तुरु, तो नमा गे बहुत जरूरी रई ध्यान चिअना कि नाम धर्मेस गुसन गोहरारोत कि हे धर्मेस, आस अख़नन ती, बलनन ती, जैसे भी आस इसन नंजस और चइल केरस तो नीन अपन खेड्ड मूली नू होके और आस गे मुक्ति चिके। और अगर मुक्ति हूँ मल चिआ लगदय कुछ तो कुछ न कुछ शरीर चिके, ताकि ई आसपास, एंग्है एड़पा आसपास नू बरअर की तंग मल नन्ना चाही। तो भूत और प्रेत ने बनी, आत्मा तिम बनी भूत और प्रेत। बअना के मतलब ईद रई कि जो शरीर रई, ई शरीर केचका के बाद नू जब अदी गही कोई रूप मल ख़क्खरी, कोई आकार मल ख़क्खरी, कोई शरीर मल ख़क्खरी, या धर्मेस अपना खेड्ड मूलिन होअर की कुछ मुक्ति मल नन्दस तो आत्मा भटकरआ हेलरी। तो एका आत्मा एड़पन ता आलर गही हिको और एड़पन ता आलर गे मतलब आत्मा रई, आत्मा का प्रेत हिको, आर गही एड़पा खतरे, आर गही एड़पा खतरे प्रेत हिको, लेकिन आ आत्मा दिम दूसरर गही एड़पा के प्रति आद भूत हिको। तो भूत प्रेतन हूँ अख़ना की जरूरत रई और धर्मेस ती नमा गे गोहरारना चाही और धर्मेस जो हुरमिन ती शक्तिशाली रअस, हुरमिन कमचका रअस, आस गही खेड्ड मूली नुम बरअर की नमा गे गोहरारना रई कि ईर गही जो आत्मा रई अदिन शांति चिआ धर्मेस या कुछ न कुछ शरीर चिआ या निंग्है खेड्ड मूलिन होअर की ईरिन मुक्ति चिआ। तो इस प्रकार से जब नाम सोचोत और विचार ननोत तो नमा गे जरूर लाभ मनो। और एन्नेम सोचोत और विचार ननोत और एन्नेम पूजा पाठ ननोत और धर्मेस से गोहरारोत होले धर्मेस भी नम्है और निंग्है कत्थन मेनोस। तो इन्ना ई दौ बेड़ा नू एन बअना बेद्दन या तेंगा बेद्दन कि नम्है समाज ता आलर हमेशा खुश और अच्छा रआ गे नमा गे धर्मेसिनुम पूजा नन्ना की जरूरत रई, चाला आयो नुम पूजा नन्ना की जरूरत रई। नाम चाला आयोन पूजा नन्ना अम्बदत चिदत, धर्मेसिन पूजा नन्ना अम्बदत चिदत और नम्है जो पूजा पाठ रई या प्रार्थना रई आद दौ रास्ता नू मल कालर की उल्टा रास्ता नू चइल काली। और नाम मतलब नाद मुदन इबड़ा गुट्ठी नुम नाम मतलब धर्मेस समझरअर की मतलब गोहरारआ हेलरदत। तो एन्ने नमा गे समझरना की जरूरत रई कि ई जो शक्ति रई, ई शक्ति हुरमी धर्मेस की खेड्ड मूलिन ती ख़क्खरी। तो इदिन नीन समझरकर केरकर हुतन कि एकासे नमा गे बिनती भजन और प्रार्थना नन्ना चाही और एकासे सोच नन्ना चाही और एकासे कछनखरना रई और एकासे अख़ना रई कि आत्मा इकला हूँ मल खेई। तो आगे बआ चाहोन कि नमा गे इस कत्थन हूँ ओन्टा ध्यान चिअना रई कि नाम हमेशा एड़पा नू सुख से रओत और शांति से रओत और प्रेम से रआ गे नमा गे हमेशा ध्यान चिअना रई कि नमा गे दौ लेखा ओन्ना मोख़ना रई और दौ लेखा सोचना रई और दौ लेखा नमा गे रअना रई और दौ लेखा नमा विचार नन्ना रई, दौ लेखा नमा व्यवहार नन्ना रई। महले आलर एन्देर नन्नर कि इन्ना निंग्है बीमार मंजकन ती या निंग्है एड़पा ता आलर दुख तकलीफ मंजकन ती एवंदा आलर गे फायदा मनी, बहुत आलर गे फायदा मनी। नीन ई चीजन ध्यान मल चिचकदय होते या ध्यान चिआ। निंग्है या निंग्है एड़पन ता आलर गे नेकार ती दुख और तकलीफ मनी तो केतना आलर गे फायदा मनी? बहुत आलर गे फायदा मनी। तो दुख तकलीफ गे बहुत ज्यादा दुकान गुट्ठी कुल्लुक रअनर, जैसे डॉक्टर रअनर, है मला? निंग्है दुख मंजकन ता आर गही रोजी रोटी चलरआ लगी, आर गही परिवार चलरआ लगी, आर सुख से रआ लक्कनर। दूसरा ओझा गुनी रअनर, आर गही फायदा मना लगी रई। अगला एरोय तो भगत, जो भगत रअनर आर गही फायदा मना लगी। और आगे एरोय तो निंग्है गने जो ईर्षा नना लक्कनर, जला नना लगनर। तो निंग्है दुख तकलीफ तो आर गे हूँ सुख लग्गो, आर गे हूँ मजा लग्गो। से ले कुछ इस प्रकार से एड़पा नू माहौल कमआ, इस प्रकार से एड़पा नू वातावरण कमआ, इस प्रकार से एड़पा नू अपना स्वभाव कमआ कि एड़पा नू बीमार सिमार मतलब मला गही बराबर मनो, मल मन्ना चाही। और बीमार सिमार मंजा तो समझरआ कि निंगन एरर की खुश मनोर और निंगहन मौका बेद्दोर और निंग्है पैसा गुट्ठी नतगना की कोशिश ननोर, निंग्है धन नतगना की कोशिश ननोर। ओन्टा गे तकलीफ से बरचा दिम, लेकिन दूसरा तकलीफ और चिओर। से ले जादे से जादे आलर इन्ना दुख तकलीफ निंगा ख़क्खरो तो आर बहुत खुश मन्नर। से ले दुख तकलीफ मल मनो, अन्ने लेखा सोचार की दौ लेखा पौष्टिक आहार गुट्ठी मोख़ा ओना और हमेशा पढ़ाई लिखाई गुट्ठी नन्नुम रआ कि एकासे नमा गे ओन्ना चाही, एकासे मोख़ना चाही, एकासे रअना चाही। एन्ने दौ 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 कत्था नुम कछनखरो, दौ दौ हरकत ननो होले नमा एड़पा नू दौ लेखा मनो। और आगे एन कत्था बआ चाहोन कि इन्ना नाम धर्म गही नामे तुरु बहुत सारे पैसा गुट्ठिन हूँ बर्बाद नन्दत चिदत, धन दौलत बर्बाद नन्दत चिदत। तो एन सरना समाज सेवी मन्ना के नाते एंग्है सोच ओन्टा बरई कि नमा गे एकासे आसान और सहज रास्ता नू एकना चाही, ताकि प्राकृतिक गही पुजारी हिकदत, प्राकृतिक गही पुजारी मतलब प्राकृतिक अनुसार सोचोत और प्राकृतिक अनुसार नाम पूजा पाठ ननोत। प्राकृतिक गही अनुसार नाम पूजा पाठ नन्ना नू कोई खर्चा मल्ला, कोई खर्चा मल्ला, 1 रुपया हूँ खर्चा मल्ला, ओन्टो रुपया हूँ खर्चा मल्ला, लेकिन अपना अपना फायदा ननू या अपना अपना फायदा सोचोर नमन उलझार कम्मनर चिनर कि इदिन अरगाचकन ती लाभ मनो, अदिन अरगाचकन ती लाभ मनो, धर्मेस एन्ने बाचस, चाला आयो एन्ने बाचा, ई एन्ने बाचा, इदिन एन्ने बाचा, अर दुनिया भर गही एन्दरा एन्दरा अलग अरगतोर चिओर। तो ईद धर्मेस गही रास्ता मल्लो। नमा गे प्राकृतिक पुजारी मन्ना गही नाते नमा गे अख़ना गही बहुत जरूरी रई कि नम्है पूजा पाठ नू, नम्है धर्मेस गही रास्ता नू एका गे प्राकृतिक आलत हिकदत, प्राकृतिक अनुसार नमा गे कुछ भी खर्चा नन्ना गही जरूरत मल्ला। बस नमा गे तीन टिप्पा अम्म चिआ, आबदा तीखिल चिआ, और बग्गा से बग्गा ख़न्नन मिंखर की धर्मेस गही प्रार्थना नना। बस पैरी बिरी 10 से 15 मिनट चिआ धर्मेसिन प्रार्थना नना, और बृहस्पतिवार उल्ला 2 से 3 घंटा चिआ और सरना अड्डा नू, चाला अड्डा नू कला बिनती नना, भजन नना, प्रार्थना नना, इय्यम तिम नमा गे हुरमी सुख शांति ख़क्खरो। लेकिन नाम सुख शांति एकसन बेद्दा लगदत, एकदा जे दुख ची, एकदा जे तकलीफ ची, और ने निंग्है जो दुख तकलीफ ती आर गे एड़पा पोसरआ लगी, एड़पा चलरआ लगी, आर मइय्याँ नाम बहुत जादे विश्वास नन्दत चिदत, आर मइय्याँ नाम बहुत जादे भरोसा नन्दत चिदत। तो इन्ना धर्मेसिन भरोसा नना और अख़आ होरमर कि नाम प्राकृतिक गही आलत हिकदत, प्राकृतिक गही पुजारी हिकदत, प्राकृतिक गही पुजारी नू पूजा पाठ नू कुछ भी मल लग्गी, धर्मेस गे ओन्ना मोख़ा गे कुछ भी मल चिई। धर्मेस इदिम हुरमी कमचस। ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, जेतना रई हुरमिन फल फूल आसिम कमचका रअस। तो आस गे ओन्ना मोख़ा गे एन्दरा मल चाही। तो चाही तो नेका चाही, जो शैतानी हरकत रई या शैतानी हरकत नना लक्कर रअनर, आर गे ई सब चाही। तो समझरआ और अपन एड़पन दव लेखा नना गे बहुत जादे कुद्दना उद्दना की जरूरत मल्ला। प्राकृतिक अनुसार सोचआ, प्राकृतिक अनुसार ओना मोख़ा और प्राकृतिक अनुसार नमा गे पूजा पाठ नन्ना रई, खर्चा उर्चा नन्ना की जरूरत मल्ला। बिनती नना जादे जादे, भजन नना जादे जादे। और एन आसान राह ईद भी ओन्टा तेंगा बेद्दोन कि नमा गे जब दव लेखा सोचआ हेलरदत और दव लेखा विचार नना हेलरदत, तो दव लेखा नम्है जिंदगी नू मना हेलरई। से ले एकदम ईर्षा गुट्ठिन अम्बा चिआ, द्वेष गुट्ठिन अम्बा चिआ। नेकानिम ईर्षा नन्दत तो निंगा और एंगा गेम तकलीफ मनी, आदिम किर्रर की निंगन परेशान ननी। से ले नेख़य प्रति हूँ हिसंगा अम्बा नना। अगर दूसरा आलर परदा लिक्कनर आरिन एरर की खुशी मन्ना चाही कि एंगा गे आर गही परदकन ती पूरा नम्है कुँड़ुख़ समाज परदा लग्गी, आर गही परदकन ती नम्है देश परदा लग्गी रई, एन्ने सोचना रई। कंपटीशन नन्ना रई और मतलब अपन ती आगे उरखना की कोशिश नन्ना कि एन इन्ना इवंदा दव नलख नंजकन तो अगले बार फिर दव नलख ननोन। तो खुद नू कंपटीशन नन्ना, खुद नू अपना आगे परदना की कोशिश नन्ना, खुद नू खुद से। तो ई कत्थन समझरकर होतन और दूसरर गही प्रगति नू, दूसरर गही भलाई नू या दूसरर मइय्याँ अरगनर असन खुश मन्ना की जरूरत रई। जब नीन खुश मनी तो निंग्है जिंदगी नू खुशी बरओ, निंग्है परिवार नू हूँ दुख मनो। नाम और ओन्टा कत्थन बआ चाहोन कि नम्है ओन्टा स्वभाव मनी कि अमीर आलर एरर की नाम खिसरदत गुट्ठी। तो अमीर आलर एरर की खिसरना की जरूरत मल्ला। नमा गे आर गही हेद्दे अंड़सना चाही कि एकासे आस काम नंजस और एकासे सोच रई, एकासे विचार रई, एकासे हरकत रई, एकासे ओन्ना मोख़ना रई, एकासे कादस, एकसन बरदस, अन्ने ननर की नमा हेद्दे अंड़सना की कोशिश नन्ना चाही। तो नमा गे जो अमीर रअनर आर मइय्याँ नमा गे इसंगा गुट्ठी मल्ला नन्ना, आर गही तरीकन अपनाना की कोशिश नन्ना चाही। तो एंग्है कत्थन नीम समझरआलदर होतर और एंग्है तेंगनान ती निमा गे एकासे लाभ मना लगी, एकासे फायदा मना लगी और समाज एकासे जुटरो अन्ने एन सोचदन। और इन्ना नम्है समाज नू बहुत सारे जो आलर रअनर आरिन हूँ एन चाहोन कि नम्है समाजन उलझाना की कोशिश अम्बा नना। नीन और एन सोचआ लगदत और कछनखरदत भी नम्है समाज पता मला परदो का मल परदो, ने ठीक रई, मल ठीक रई, एकासे ननोस, मल ननोस, तरह तरह की नाम खाली सोचनुम रअदत और विचार नन्नुम रअदत, तो सोचचकु और विचार नंजकु कोई फायदा मला। बरा होरमत मिलरोत और दव लेखा नन्ना रई। और एंग्है कत्था निमा गे अगर दव लग्गा लगी तो जरूर कमेंट्स के द्वारा तेंगना की कोशिश ननके और एंग्है जो नंबर रई अइय्या संपर्क नन्ना की कोशिश ननके, ताकि नाम एकदम सहज रास्ता कालोत और सहज रास्ता नाम एदोत। बिना पैसा गही सुख ख़क्खरो अन्ने टाइप गही नाम एदना की कोशिश ननोत और अन्ने समाजन नाम ख़ोंड़ना की कोशिश ननोत। होरमा छोटे कोहा होरमा भाई बहन मिलरअर की नाम काम ननोत। तो एन इवंदम कत्थन बअर की एन अपन कत्थन मुंजालदन। जरूर होरमर कमेंट्स गुट्ठी ननके और तेंगके। जय धर्मेस।